ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ନୟନ ପଥଗାମୀ ଭବ ତୁମେ प्रिय श्रोता बंधु आपण मैंने मन देके शिव पार्वती भजन समारोह बा शिव अमृतवाणी मन देकी शुणे ए बहुत आपण मानकर मंगल हम भल लगू बा न लगू दयाकोरी सब्सक्राइब टे करेंगे लाइक टे करेंगे शेयर टे करेंगे। आज आपण मैंने आउ अल्प अच्छा कार्तिक कथा तापर आपण माने गणेश जन्म कथा शुणिबे। लोकंकर सेउ बड़ मंगल करई शिवंकर तर जेते जबे होई अछि सबुठारु मूल्यवान से जे बोलाउछि जेउ प्रभुंकर रेत एते उपकारी से हबाके केड़े महत बुझ हेतु करी ताहांक नाम जे करे सर्वदा भजन दुख मत न भगई सेउ कदतन जगत मंगलमय अटस्मी शंकर तेणु तांक ग्रंथ गोटी जन पाठ कर ए शिव पुराण देहु पढ़िब शुणिब अंत काले समान दंडरु निस्तरिब पाप ताप तार अंगु होइब दहन पार्वती पति तारे हेबे सुप्रसन्न मुमुड़हीन हरकित किछि न जानई श्री दुर्गा सुमारी एही ग्रंथ जे रचई शिव पार्वती पद पद्म मोर की मन अधम क्षेत्र करई ए ग्रंथ रचना सर्व ऋषि गण माने आनंदित सनत कुमार मुख बोलती जे आए देव कथा एक कंतु बुझाई शुणिबे निमंते मन अछु जे बड़ाई कहले कार्तिक जन्म शुणिलु सकल आंभ मानकर मन होइला निर्मल आबल कथाए देव कुहतु बुझाई गणेश किपरि जन्म होइले कहीं
ତାଙ୍କର ଗଜମୁଣ୍ଡ ହେଲା। ଆମ୍ଭମାନଙ୍କର ମନେ ସଂଶୟ ଲାଗିଲା। ତାହା ଦୟାକରି ଦେବ କୁହନ୍ତୁ ବୁଝାଇ, ଶୁଣିନ ବୋଲେ ଦାତାଙ୍କ ନନ୍ଦନ ଯେ ଚାହିଁ। ଋଷିଗଣ ତୁମେ ମହାପୁଣ୍ୟବାନ, ଗଣେଶ ଗାଥା ଶୁଣିବ ବଳାଇ କ୍ଷମନ। ବିଦ୍ୟାର ଭଣ୍ଡାର ଭାରି ଅଛି ଜାଗରରେ, 14 ଭୁବନ ପୂଜା ହୁଅନ୍ତି ଯେ ଆଗରେ। हे प्रभु यद्यपि मते होइबे प्रसन्न, तेरे तब आगे ता करिबी बखान। हेमंत कहिन नेत्र मुदिधात सुत, आरंभ करिले गजाननक चरित। बोइले एक दिन रे पार्वती रमण, कुमार को पचराई बोइले कसुण। ସେଇଟାରେ ତୁଇ ବାବୁ ଥାଅ ନିଶ୍ଚିନ୍ତରେ, ଭ୍ରମଣ ନିମନ୍ତେ ଆମେ ଯାଉଛୁ ବାହାରେ। ହେମନ୍ତ କହି ପ୍ରମଥ ଗଣ ସଙ୍ଗେ ନେଇ, ପର୍ବତ ଶିଖରୁ ଖସିଲେ ଧୀରେ ତାହିଁ। ଦେବୀଙ୍କୁ କୋଳେ ବସାଇ ଆନନ୍ଦ ହୀନ, କୌତୁକରେ ଚଳନ୍ତି ବୃଷାରୋହୀଣ। ଚିରନ୍ତେ କରନ୍ତି ହିମାଳୟ ଲୋକରେ ଗମନ, ଯାଉ ଯାଉ ବାଟ ଦେଖି ଦେଖି ଗଲେ ବନ। ଯେଉଁ ପବନର ନାମ ଅଟଇ ଉତ୍ତମ, ପୂର୍ବ କାଳେ ଥିଲେ ତହିଁ ତପସ୍ୱୀ କର୍ଦ୍ଦମ। ସେକେନନ ପରବେଶ ହେଲେ ବିଶ୍ୱନାଥ, ସଙ୍ଗତରେ ବେଢ଼ିଛନ୍ତି ଅନେକ ପ୍ରମଥ। ଜନମନ ଚାରୁ ଦିଶୁ ଅଛି ପରିମଳ, ଆମ୍ବ ଜାମୁ ପଣସ ଯେ ରମ୍ଭା ନଟିକାଳ। ଖଜୁରୀ ଦେଖେ ଭଲ ତକ କରମଙ୍ଗା, ଯେଟ ଅନ୍ତଳ ତାଳ ଗୁବକ ମୁନିଙ୍ଗା। କମଳ ମାଉଟ ବା ସାଧୁ ବର କଳି, ବହୁଳ କାଇଁତ ପାରି ବାଜକ କିନ୍ତୁ ତୋଳି। ଚମ୍ପନ ଗୋଚର ମାଧ ବିଜେ ଛୁଡ଼ିଅନା, ପାଟଲି ମନ୍ଦାର କିଆ କନ୍ଦ ବଦୟଣା। ବଣମଲ ମାଳତୀ ଯେ ମଲି ଯାଇ ଜୁଇ, ବଜୁଲି ତରାଟ କୁନ୍ଦ ସେବତୀ ମାଧୋଇ। ହେମନ୍ତ ସଂଖ୍ୟା ତରୁ ପୁଷ୍ପ ପୂର୍ଣ୍ଣ,
ମନ୍ଦ ମନ୍ଦ ବହୁ ଅଛି ମଳୟ ପବନ ସୁଖ ପିକ ସାରିତି ତିରିରେ ପାର୍ବତ ଗୁଣ୍ଡୁରି କୁକୁଟ କଳା ହରଡ଼ କପଟ ଗୋବର ବୟସ କାଠ କଟା ଭାରତୀୟା ଚଟିଆ ଜନଳ ବାୟା କଜଳ ପତିଆ ବେଗୁଚୁରେ ପକ୍ଷୀ ବୃନ୍ଦ କିଣନ୍ତି ବହୁତ ଅଣ୍ଡିରା କୋକିଳ ସ୍ୱନ ଶୁଭେ ସୁଲଳିତ जय शिव शिवशंकर भगवान प्रिय श्रोता बंधु आपण मैंने मन करी सब्सक्राइब करेंगे भल न लगे भी सब्सक्राइब करेंगे लाइक टे करेंगे शेयर टे करिए यह आपण मान अनुष्ठान ये पुण्यमय कथा आपको शुणिले बहुत उपकार अच्छी ये कही विदाय न पुणी आपण मैंने आगामी अध्याय शुणे शंकर भगवान की जय।